आप सब मेहमानों रो मारवाड़ी हुंकारे बात में घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। आप इण चैनल माथे ढेर सारो प्यार दियो, ओ सब आपरे ज प्यार रो खेल है और ओ सब आपरो ज प्यार है। आप एड़ो ज प्यार देता रहिजो और इण चैनल माथे हर रोज एक ज्ञानवर्धक मारवाड़ी बूढ़िया बडेरा री बात आपरे हमें लाया करों। तो आज आपने राजा भोज री पांच छह बातों तो आप सुणी वेला, और आज बहुत ही सुंदर बात लेन आया हूं। राजा भोज राजा वीर विक्रमादित्य रे उण सिंहासन माथे बैठण वास्ते जावे, तो वे 32 पुतलियों डक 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 हंसणी चालू हो जावे। और राजा भोज ने कह री, राजा, आप इण सिंहासन ने माथे बैठो तो अण सिंहासन ने योग्य बननो पड़ी, क्योंकि वो सिंहासन राजा वीर विक्रमादित्य रो है। तो आप पहला तो राजा वीर विक्रमादित्य जैड़ा न्याय करना सीखो, और राजा वीर विक्रमादित्य जिण रस्ते हालता, प्रजा रो दुख काटता, उण तरीके हूँ आप प्रजा रे हाथे व्यवहार करो, और उण बाद में आप इण सिंहासन ने माथे विराजमान हो। तो बहुत ही सुंदर बात है। राजा वीर विक्रमादित्य केड़ो न्याय करता, उण बारे में वा पुतली राजा भोज ने बात हुणावे। वा बात आपरे हमें निजर कर हुंकारा दे अपने हाथे भाई पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। तो पन्नालाल, एड़ी बात है। राजा भोज ने बा पुतली बात हुणावे। अरे। के राजा, मारी बात सुणो। राजा वीर विक्रमादित्य रे दरबार रे हूँ। हाँ। एक बार दो प्राणी लड़ता झगड़ता उठे आया रा। वे उठे किण कारण आया? हाँ। बारे कोई बात अरु एक बहसबाजी होगी। अरे। कोई बात अरु बे आपस में लड़िया परा। हाँ। लड़िया बे इण कारण। एक तो के भाग्य बड़ो वे और बीजोड़ो के कर्म बड़ो वे। ओहो। उणे मो एक तो ब्राह्मण हा और दूसरा भाट हो। दो ही आपस में खूब लड़िया। तो ब्राह्मण तो के भाग्य बड़ो वे और भाट के कर्म बड़ो वे। ओहो। कर्म वे जणो अपने हर चीज री प्राप्ति वे जावे। हाँ। और ब्राह्मण के भाग्य बड़ो वे, इण वास्ते अपने वा चीज मिले। ओहो। आप आपरी बात ने कुण छोटी बतावे और कुण नैने बाप रो वे सा। तो बोने लड़तो ने देखन कोई ज्ञानी पुरुष हो, उण कह्यो, भाई आपस में थे लड़ो मती। अरे। आप यूं करो, राजा वीर विक्रमादित्य रे दरबार रे में जाओ परा। हाँ। राजा वीर विक्रमादित्य थोरो अण तरीके हूँ न्याय करेला। अरे। उणे मो एक दूध रा दूध और पानी रो पानी कर देला। ओहो। तो बे भाट और ब्राह्मण देवता दोनों उण राजा वीर विक्रमादित्य रे दरबार रे मो आया। हवे। उठे दरबार रे मो आया है। हाँ, हाँ। और उण समय रे मो राजा रो जको एक सैनिक है वो के, राजा, आपरे दरबार रे मो एक दो आदमी आया और आपरो कोई विवाद लेन आया है। हाँ। आपस रे मो लड़ रिया है और आप कनु बे कुछ न्याय कराणो चावे। अरे। इण वास्ते आप दरबार रे मो पधारो। हाँ। तो राजा वीर विक्रमादित्य उण दरबार रे मो आया है। अरे। दरबार रे मो आया और पूछ्यो, आपरे कऊँ समस्या है? हाँ। अने आप किण कारण लड़ो? आपरे लड़ने रो कारण कांई है? वे बोलिया, महाराज, ब्राह्मण देवता के मैं कूं भाग्य बड़ो है। हाँ। और भाट के कर्म बड़ो है। हाँ। बड़ो कर्म है या भाग्य है? हवे। राजा वीर विक्रमादित्य कहे, ओ सवाल तो सही है। हाँ। पण ओ सवाल तो जूना जुगों रो है। हवे। बहुत ही बड़ो सवाल है। हाँ। इण सवाल रो कोई एक अर्थ तो निकले कोनी। अरे। इण वास्ते आप मारा मेहमान हो। आज के दिन, आज की रात, हाँ। थे मारे दरबार में ही अठे रात रुको। हाँ। मारा अतिथिगण हो थे। हाँ। आपरी मैं मारे जैड़ी घर में है जैड़ी आपरी सेवा करूं। हाँ, हाँ। सुबह आपने इण बात रो जवाब देने री कोशिश करूं। अरे। तो रात भर हाँ। ब्राह्मण देवता और वो भाट दो ही उठे रात रुकिया। ओहो। दोनों ही मन में नैसो कर लियो। हाँ। कह्यो, अपणे आपस रे मोत लड़ने हूँ हमें वे कईं कोनी। हाँ। और फिर राजा वीर विक्रमादित्य कने आया रा और राजा अपणो जेड़ो भी न्याय करी उण तरीके हूँ अपणे मंजूर है। ओहो। तो पन्नालाल रात भर तो बे उठे रुक गया। ओए। सुबह दन उगते ही ओहो। राजा वीर विक्रमादित्य कह्यो, ओए। आपरे एक नौकर ने, हाँ। आप यूं करो, ब्राह्मण देवता ने आटो, सब्जी, जो भी लूण मिर्च सहीजे, वो आप ले जान दे दो, और भाट रे सहीजे, उणने ले जान आप दे दो। हवे। एक यूं करो, एक दूधी लाई, हवे। उण दूधी ने एक साइड सीरी, हाँ। और मो गर वगैरह बारे काढ़ दी। ओहो। बा गर बारे काढ़ उणे मो हीरा, पन्ना, माणक, मोती, लालों, जवरा भर दिया। ओहो। और आडो बा हागी जगह पैक करन सेपन दे दी। ओहो। अबे देखो, भाट रे थाळ मो बा एक दूधी हाथे जका भी लूण, मिर्च, हल्दी, धोणा, आटो, जकी भी सहीजे इण रसोई रे मो, ओए। बा सब चीज उठे दे दी। ओहो। बा पूरी पूरी चीज दीनी है। हाँ। अर ब्राह्मण देवता रे थाळी रे मो तो दाळ दीनी। ओए। हूकी दाळ भाई रोंधन खा ली। ओहो। तो वे दोनों री अलग अलग थाळा दोनों ने दे दिया। ओए। वो भाट देख ने बोलियो, अरे ब्राह्मण देवता, आपने तो दाळ दीनी है, आप तो दाळ खावला, दाळ बहुत स्वादिष्ट बणे। हाँ। और मने आ दूधी दीनी है, दूधी रो हाग तो कईं काम रो नी बणे। हाँ। राजा थोरे न म्हारे वस में भेदभाव राख्यो। ओए। अरे राते आपे आया, जणो तो राजा कह्या, थे म्हारे दोई अतिथिगण हो। हाँ। और हमें राजा पौंतर गया। ओहो। अबे राजा रा अतिथि आपे होई नहीं। हाँ। तो राजा थोरे म्हारे वस में भेदभाव क्यों राख्यो? ओहो। और ब्राह्मण देवता कह्यो, भेदभाव क्यों है? हाँ। थोने दूधी दीनी है, मने दीनी है दाळ। हाँ। तो दोई खावण ने वास्ते ही काम आवे। हाँ। तो थे उणने रोंध जीम लो और मैं दाळ रोंध जीम लूं। हाँ। भाट के नहीं, राजा अपणे हाथे भेदभाव कीनो है, मैं आ दूधी खाऊं कोनी। हवे। म्हारे दूधी खाणी नहीं, और राजा भले आपरो भोजन हेठो राखे। हवे। ब्राह्मण देवता कह्यो, रे पासो देवो तो राजा रो अपमान वे जाई। हाँ। आप यूं करो, आ दूधी मने दे तो मैं रोंधन खा लूं और आ दाळ रोंधन थे खा लो। हवे। तो ब्राह्मण देवता बा दूधी ले ली। हवे। और उण भाट ने दाळ दे दी। हवे। भाट कहतो नी कर्म बड़ो है। हाँ। और ब्राह्मण देवता कहता भाग्य बड़ो है। हाँ। थोड़ी जेज हूँ राजा वीर विक्रमादित्य उठे आया। हाँ। राजा आन कह्यो, भाई, आप यूं की करे? हाँ। आ दूधी तो मैं भाट वास्ते भेजी, ब्राह्मण देवता आप लेन ऊबा हो। हाँ भाई। आप काईं करो? ओहो। तो कह्यो भाट के भाई, म्हारे हाथे राजा भेदभाव करियो है और मने तो दूधी दीनी, आपने दाळ दीनी, इण वास्ते दाळ है जको म्हारे कनूं मांगी जण मैं बा दाळ दे दी। ओहो। और मैं तो दूधी रो हाग खा लेऊं, म्हारे तो एड़ो कईं है कोनी। ओए, म्हारे एड़ो कईं कोनी। हाँ, तो राजा वीर विक्रमादित्य कह्यो ने दूधी ने काटो। ओए। तो ब्राह्मण देवता बा दूधी काटी है। ओए। उण समय रे मो दूधी रे मो हीरा, पन्ना, माणक, मोती, लालों, जवरा उण मो निकलिया है। ओहो। अन भाट मन में विचार देखियो रे ओ कईं। हाँ। एकदम भाट रे तो बूझ आई री। ओए। कह्यो रे राजा, ओ यूं कीकर? हाँ। कह्यो आ ई तो बात है, मैं दिया तो घणा ही थोरे वास्ते हा। हाँ। लेकिन थोरा है जको भाग नी हा। ओहो। आपरे कर्म अच्छा कियोड़ा नी हा। ओए। आपरा भाग्य बराबर नी हा। ओहो। इण वास्ते आपने नी मिली। ओए। और महाराज रा भाग्य बढ़िया हा। हाँ। महाराज ने मिल गई। हवे। भाट ने अण चीज रो ज्ञान वे गयो। हाँ। कह्यो महाराज, मैं अण बात ने थोड़ी थोड़ी समझ्या हूँ। हाँ। राजा वीर विक्रमादित्य कह्यो थे थोड़ी थोड़ी समझ्या या नहीं समझ्या, उणो कईं नहीं है। हाँ। परंतु आपस रे मो थे कभी नहीं लड़ो। हाँ। क्योंकि न तो भाग्य बड़ो है, न कर्म बड़ो है। हवे। अरे कर्म करोला तो कर्म रा फल जरूर मिलेला। हवे। और भाग्य तो नसीब अपना अपना है। अच्छो कर्म करोला तो भाग खुल जावेला। हाँ। और कर्म नी करोला तो भाग नी खुलेला। हाँ। इणे मो तो न तो कर्म बड़ो है न भाग्य बड़ो है, दोनों री बराबर ही हिस्सेदारी है। हाँ। तो आप इण वास्ते मत लड़ो, आ तो जूना जुगों री लड़ाई है, आज री आ लड़ाई नहीं है। हाँ। आ तो कई दिनों री लड़ाई है। ओहो। इण बात रू आप लड़ो मती, एन आप आपरे रस्ते जाओ। ओहो। राजा वीर विक्रमादित्य रो न्याय सुण्यो है कि राजा आपने तो बहुत बहुत धन्यवाद, आप म्हारो न्याय कर दियो और इण वास्ते मैं आपरा जो कोटि कोटि नमन करूँ, आपरा मैं आभारी हूँ। हाँ। बे तो आपरे रवाने वे गया। हाँ। राजा वो न्याय कर और उठूं रवाने होण ढूका। हाँ। उण समय रे मो, उण दरबार रे मो एक बुढ़िया रोवती रोवती आई। ओहो। और बा बुढ़िया रोवती रोवती आई, कह्यो, महाराज, मैं आपरे कनूं एक न्याय मांगण वास्ते आई। हाँ। मने न्याय दिराओ। ओहो। तो बुढ़िया ने राजा वीर विक्रमादित्य कह्यो, हाँ, कि बुढ़िया थारे क्या वास्ते न्याय चाहिए और केड़ो न्याय चाहिए? ओहो। राजा ने के, राजा, मारे न्याय वो चाहिए। हवे। कि मारा दो बेटा है। हाँ, हाँ। बे बिल्कुल अपराधी नहीं है। हाँ। और बोरो कोई अपराध नहीं है। अरे। लेकिन हत्या रे मामले में हाँ। बोने पकड़ लिया और काले बोने सजा मिली, फांसी मिली। ओहो। मारे लड़कों रो दोष कहीं होतो वे, हाँ, कोई गलती होती वे, अरे। तो मैं आप कहो ज्यों कर लेऊं, पण मारे उण लड़कों री कोई गलती नहीं है और मारे लड़कों ने बेवजह बने सजा मिल रही है। ओए। तो राजा विक्रमादित्य कह्यो कि आपरे लड़कों ने बेवजह सजा क्यों मिले, इणो कई कारण? हाँ। अगर बे कोई न कोई तो अपराधी होई, वो, हाँ, अपराध कहूँ कीनो? अरे। तो के महाराज, कई अपराध नहीं कीनो और बोरे माथे एक मनुष्य री हत्या रो आरोप लागो। हाँ। तो हत्या करी हुई? नहीं महाराज, हत्या नहीं करी। हाँ। उण समय रे कहूँ एक राजा वीर विक्रमादित्य रे नगर रे मो एक न्यायाधीश राखोड़ो। हवे। वो न्याय करतो और वो न्याय पन्नालाल गलत तो नहीं करता, मगर कदी कदी देखो जज ही सूक जावे। हाँ। अबे वो जज उणने सजा देवण माती ज हो। हाँ। कह्यो भाई आज नहीं तो काले उणने सजा दे देऊं। हवे। दोनों ने मो बंदी बणावड़ा। हाँ। और अड़नू राजा वीर विक्रमादित्य कह्यो, बुढ़िया ने कह्यो, थू थारे में घरे जा परी। ओहो। और जो भी थारे अगर पुत्र अपराधी नहीं है, हाँ। और कोई तरह अपराध नहीं करियो है, अरे। तो मैं बने बसा लेऊं। हाँ, हाँ। बने मरण नहीं दूं। हवे। तो राजा रातों रात उठो निकलिया। ओहो। रात रा जठे बे दोई जेल में बंद हा नी। हवे। उण जगह जान बने पूछ्यो, अरे भाई, थारो नाम कौन है? ओहो। एक रे नाम के मारो देवदत्त, बीजोड़े ने के थारो? मारो करमदत्त। ओहो। थे दोई आपस में कौन लागो? मैं दोई आपस में भाई लागो। हवे। तो थे अठे? अठे तो आपरा सैनिक मने पकड़ लिया। ओहो। मारा सैनिक थोने क्यों पकड़िया? हवे। पकड़िया तो इण वास्ते, मैं कोई बात करूं तो मारी बात आपरे मनणी में नहीं आवे। ओहो। राजा कह्यो, रे मने बात तो करो, अगर बात मनणी में आई तो मानो घणी, और नहीं मनणी में आई तो थोने सजा मिलणी जे। हाँ, हाँ। कह्यो महाराज, सजा तो मिले उणने तो मने कोई होश नहीं है। हवे। लेकिन मने बिल्कुल झूठी सजा मिल रही है। मैं एड़ो कोई गुनो नहीं कीनो है, मने बिल्कुल एकदम फालतू री सजा मिले। हवे। तो के बात बताओ, माने जेड़ी है कि नहीं, बा बात बताओ जरा मने ठा पड़े। हाँ। वे दोई के मैं पक्षियों री बोली जाणण वास्ते जको बड़ा इच्छुक हूँ। हाँ। पक्षियों री बोली हीकण वास्ते मैं जंगल में गया। ओहो। पक्षी कहूँ बोले, कीकर बोले, मने घणी तो बोलणी नहीं आवे, थोड़ी थोड़ी बोलणी आवे। हाँ। लेकिन मैं गया जरूर। हवे। तो पक्षियों री बोली हीकण वास्ते गया और पक्षी सें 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 करे आन मैं दोई भाई उठी उन रस्ते रस्ते बुगे जावे। तो पन्नालाल रस्ते रस्ते जावता है, उन जगह एक आदमी खत्म होड़ो। ओहो। तो मारे भाई देवदत्त कह्यो, रे आदमी ने कहीं होड़ो है। हाँ। तो मैं उन हृदय री धड़कन चेक करी। हाँ, हाँ। और उनी नाड़ी हाले कि नहीं हाले, आ चेक करी। उन समय रे मो एक आदमी उन झाड़ी रे मो लुकोड़ो बैठो। ओहो। बैठो वो उठूं बाहर निकलियो, बाहर निकलना आन मने पकड़ लिया। ओहो। वो कह रे, मारो साथी हो थे मार दियो, हाँ। थे ने खत्म कर दियो। ओए। थोने राजा कनु कड़ो दंड धराऊं। हवे। तो मने दोनों ने पकड़ लिया, मने कूटिया, मारिया, धक्का धुंबा करिया। हाँ। मारे मो बहुत हवाल कीना। हवे। मैं उन इंसान रे हाथ ही नहीं दियो, उन्हें कण मारियो, कीकर मारियो, मने उन बात रो कई ठा नहीं। हाँ। लेकिन मने उन जरूर मारिया, कूटिया, मारिया, धक्का धुंबा दिया, मारा कपड़ा फाड़ दिया। बड़ा दुखी हुया म्हे। हाँ भाई। पर कांई कर सकों, आपरा सैनिकों ने सुप्रत कर दिया और म्हाने जेल में लान बंद कर दिया। हवे। और काले म्हाने इण अपराध रे मों सजा मिली। हाँ। और राजा, आप म्हारी बात मानो या मत मानो, मैं कोई अपराधी नहीं हूँ। हाँ। तो के बस थे तो अपराधी नहीं हो तो, अगर अपराधी हो तो थाने सजा मिल जाई और नहीं हो तो थाने सजा नहीं मिले। मिले। हाँ, हाँ। राजा बांने छोड़न उठूं आपे जो दरबार में गया रा। हवे। बीजोड़े दिन, दिन उगते ही जठे वो न्यायाधीश न्याय करतो नी, उण जगह पूग गया राजा वीर विक्रमादित्य। हवे। राजा उठे पूगा है। हाँ। और राजा जिण समय में उण जठे फैसला करे न वो जज, हाँ। उण जज रे दरबार रे में पूगा, जज ही बैठो हो, राजा रो स्वागत करियो। हाँ। कह्यो रे, मैं तो न्याय करूं ही हूँ। हाँ। पण आज न्याय करण रा मेन सम्राट भी अठे हाजिर है, तो आज को न्याय है जको राजा वीर विक्रमादित्य को करावो। हवे। और पण आज न्याय नहीं करो। हाँ। तो राजा वीर विक्रमादित्य ने वो न्याय होंप दियो। ओहो। और राजा कांई कीनो, एक दिन पहला जठे बे न्याय करता नी, उणी हमें एक मोटो वृक्ष हो। हाँ। उण वृक्ष रे माथे चढ़ और एक पक्षी रा इंडा जको चार इंडा लेन आपे जको कने पैरण कपड़ो हो, उण कपड़े रे पलेटन कने राख लिया। हाँ। काबू। हाँ। और राजा कह्यो, मैं न्याय तो करूं, हाँ, हाँ। पण न्याय मैं आपरे दरबार रे मों आपरी कुर्सी माथे बैठ नहीं करूं। हाँ। मैं न्याय करूं, उठे बारे जाऊं, उठे वो वृक्ष है, उण वृक्ष रे हेठे बैठ न्याय करूं। हाँ। तो न्यायाधीश, न्यायाधीश रा जिता आदमी, सैनिक और उठे बे कैदी हा जका हैंग लेण भाई ऊभा रिया। हवे। उण समय रे में दोई बे ब्राह्मण पुत्र हा, हाँ। देवदत्त और करमदत्त। हवे। दोई बे राजा रे हमें हाजिर होया। ओहो। और राजा कह्यो, भाई, थे जको आदमी री हत्या करी है? हाँ। तो के सा, मैं हत्या नहीं करी। हवे। तो थे उठे गया क्यों? कि मैं तो पक्षियों री बोली हीखण शौक है, इण वास्ते गया। हाँ। तो पक्षियों री बोली थे पहचान लो, बोल जाओ? हाँ। तो के बोल तो नहीं सको, थोड़ी थोड़ी मैं पहचान कर सको। हाँ। वा बुढ़िया आपरे दोई बेटों ने कने ऊभी और बेटों ने दोनों ने बंदी बणावड़ा हा। हाँ। हाथ पगों में बेड़ियों घालोड़ी। हाँ। राजा कहे, अठे आओ, क्योंकि जिण माळे रे मूं राजा बे अंडा बारे काढ़िया हा नी, हाँ। उण माळे री चिड़िया जको सें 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 ऊपर बैठी बैठी करे। हाँ। टें टें करे। हाँ। और बोने कह्यो, आ ऊपर बैठी बैठी ये चिड़िया है, आ कहूं के हुणो। हाँ। हमें देवदत्त ने करमदत्त ने अण बात रो ठा नहीं हो, हाँ। कि राजा बारा इंडा सुराया। हाँ। राजा पूछ्यो, आ सड़की कूके क्यों है? और सड़की के कहूं है, अण बात रो ज्ञान करो। हाँ। बे दोई भाई कई जे तो ऊभा रिया, कान लगायो। हाँ। राजा ने कह्यो, राजा, आ चिड़िया यूं कहे, हाँ। के मारे जको चार इंडा हा। ओहो। चार इंडा मारे अण घोंसले रे मूं कणी बाहर काढ़ दिया। ओहो। बाहर काढ़ियो जको आदमी अण झाड़ कर नीचे बैठो है। हवे। है तो कुण है, बो बात रो तो चिड़िया तो के है कोनी। हाँ। पण मने ही समझ में आवे, चिड़िया के है, मोरा इंडा लेवणियो आदमी वो अठे बैठो है। हवे। राजा वीर विक्रमादित्य मन में विचार कियो, कह्यो, भाई, ये इंडा मारे कने रिया। हाँ। और वाकई में थाने पक्षियों री बोली में ठा पड़े और थे बोली हीकण वास्ते गया। हाँ। तो बे घोंसले रे में पासा इंडा घाल्या है। हाँ। चिड़िया तो आपरे राजी वेगी। हाँ। और उण माळे रे मांयने बैठ गई। हाँ। राजा कह्यो, भाई, यूं है। हाँ। अबे जको अने पकड़ाया जको आदमी और ए दो जणा देवदत्त ने करमदत्त। हाँ। अने बाकी आपे लोग होई। जण जगह वो आदमी खत्म होड़ो है, हाँ। उण जगह जान उठे न्याय करो। हाँ। तो बे उठे भेळा हो परा हैन उण हिम रे मो गया। हाँ। जिण जगह वो आदमी खत्म होयो नी, उण जगह एक आदमी ने ऊभो राख्यो। हाँ। बीजे आदमी ने। हाँ। ऊभो राखन राजा तलवार दीनी देवदत्त ने करमदत्त ने दोनों ने एक एक। हाँ। थे दोई जावो, वो आदमी ऊभो है नी, हाँ। उणने मारणो तो नहीं है, थे करे ठोक दो न तलवार। हाँ। मारणो तो नहीं है, पण उणने माथे उगरो मन थे आओ रे पासा। ओहो। अठूं दौड़णो भाई, ज्यों मारने जावे, उठे जान उगरामण थोने पासो आणो। हाँ। बे उठूं दोई दौड़िया, दौड़न तलवार बोइयो, उगराम परी दोई भाई पसे पासा आया। हवे। पसे उण आदमी ने बीजोड़े ने, जके हकीकत उण आदमी री हत्या करी, उणने के थूं तलवार ले। हाँ। और थूं हमें दौड़। थूं दौड़ जको भाई, यूं लागणो सीजे को मारने जावे। हाँ। और उठे जान उगराम, अन थूं पासो आ। हाँ। तो वो उठूं दौड़ियो है। हाँ भाई। दौड़ में यूं उगराम ढूको नी। उण समय रे में उठे सिड़िया ही, जका जीवड़ा हा नी बे वन रा, बे सें, सें, टें, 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 सनसनाट मोड़ दियो। रुणकाट मोड़ दियो। हाँ भाई। राजा कह्यो, असली हत्यारो ईज है। ओए। ए देखो, ए पक्षी कह रिया है। पक्षी के काल इण आदमी ने मारियो, अन आज भळे ओ मारने वास्ते आयो रो। ओहो। इण वास्ते ओ हत्यारो है और इने बंदी बणाओ। ओए। उण समय में दौड़ राजा वीर विक्रमादित्य रे पगों में पड़्यो। ओहो। देखो तो खरी पन्नालाल, केड़ा राजा वीर विक्रमादित्य हा। हाँ। कित्ती बात रो सार काढ़ता बे। हवे। अरे बे राजा है, पण एक न्याय करता, इतो टकसाल न्याय करता, जिणे मों कोई सूक साक नी रहतो। हवे। कितो सोण करियो। हाँ। अन वो आन पगे पड़ियो, राजा, मने माफ कर दो, म्हारी गलती वेगी, इण आदमी री हत्या मैं करी। अरे भाई, थे करी तो अने ब्राह्मणों ने क्यों फंसाया? के राजा, ए टाबर हा, मैं देख्यो ए कन्नी कईं कह कोनी, और मैं ओ मारो दूनो अर माथे नोक दूं। इण वास्ते मैं एड़ो ओ खेल रच्यो। हाँ। तो राजा कह्यो, भाई इने कड़े हूँ कड़ो दंड दो। हाँ। कड़े हूँ कड़ो ने दंड दो, और एक हत्यारो है और दो जणों और में धोखो करियो। इण वास्ते इने दंड मिलणो चाहिए। हाँ। राजा उणने दंड दियो और आपरे दरबार में आन बैठा। हाँ। इतनी बात करन पूतली उण राजा भोज ने कह्यो, राजा, एड़ा हा राजा वीर विक्रमादित्य। वे राजा भी हा और न्याय करता नी तो पूरो सोण करन पछे न्याय करता। हाँ। तो उण राजा जैड़ा पहला तो आप न्याय करना सीखो और पछे उण सिंहासन ने योग्य बणो। हाँ। राजा भोज हाथ जोड़ और उण सिंहासन ने नमन कर पासा रवाना वे गया। के काले आऊं। तो दूसरे दिन आया तो भळे ही पूतली तैयार ही। हाँ। के राजा ठहरो, मैं आपने एक बात हुणाऊं। हाँ। राजा वीर विक्रमादित्य री। हवे। पछे जान थे अण सिंहासन माथे बैठजो। हवे। तो इयों करते करते सा पन्नालाल 32 बातों है। ए तो अपणे दोस्तों ने, अपणे भाई सैणों ने, अपणा जका ए मारवाड़ी बातों रा दर्शकों ने, आपे हर रोज अकोंत रे तीजे बात आ लेन आया करों और बहुत ही अच्छो प्यार मिल रियो है। अपणे हैंग भाई सैणों ने हाथ जोड़ निवेदन करों, ज्यादा हूँ ज्यादा इण मारवाड़ी बातों रे चैनल ने सब्सक्राइब करो। आप इण चैनल माथे जेड़ो प्यार दे रिया हो, वेड़ो रो वेड़ो प्यार देता रहो, ज्यादा हूँ ज्यादा अपणे भाई सैणों तक ये वीडियो पुगावो, क्योंकि ये बहुत ही अच्छा धार्मिक वीडियो है और इणूं कई लोगों ने प्रेरणा भी मिले है। और आप भी कमेंट करन जरूर बता दीजो आपने केड़ो लागो और वीडियो रे बारे में आपरी कई राय है, आप जरूर बता दीजो। और पासा मिलोला अगले दिन, जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।